अलग अंदाज देख करके, उसका हार श्रृंगार देख करके चमन के मन में अलग-अलग सवाल आने लग जाते हैं। तो आइए, कैसे अपने सवालों को क्लियर करता है, क्या कहती है लीलो, तो क्या कहता है चमन। आइए जी। तो सवाल हो जाते हैं चमन के, क्या कहता है लीलो? चमन। आज आज इतना हार श्रृंगार करके, हाँ। इतने अलग अंदाज के साथ में, हाँ जी। कहाँ का क्या इरादा है आपका? मैं तो रोज कॉलेज में जाती हूँ और ऐसे ही जाती हूँ, आज आपने नोट किया है? ना ना, रोज तो कॉलेज मैं भी आऊँ। अच्छा। आज तो अंदाज ही तेरा अच्छा लगे है। क्यों? पता नहीं तेरे इस अंदाज को अच्छा, देख करके। एक बात बताऊं चमन, ये सारे मेरे कॉलेज में ही पढ़े हैं, इनसे पूछ ले चाहे। अच्छा जी। हाँ। यो भी तेरे कॉलेज में पढ़े? हाँ, यो पढ़े, ये देख फर्स्ट बेंच पे बैठा है। हाँ, तू भी पढ़े। हाय, हाय, हाय। सुन मेरी बात। सुना दे। घणा सा विश्वास मत कर लिए। अच्छा। मिर्च जितनी छोटी हो, उतनी तीखी हो है। हाँ, हाँ। सुन मेरी बात। सुना दे। कुछ पूछना चाहता हूँ तुझसे मैं। हाँ, बिल्कुल। सुनिए। सुना दे। सचम साची। बता दे रे लीलो। आज के खुशी मना री सै। सुन मेरी बात। यो के बूझेगा। मेरे ब्याह की तैयारी सै। हो के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की तैयारी सै। आज तो लीलो, हाँ। तेरी आवाज भी अलग हो रही है। आज मेरी तबीयत खराब हो गई। तेरी आवाज का निखार भी अलग हो रहा है जी। अच्छा। के कह रही है कि के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की तैयारी। अरे प्यार किसी और से और शादी किसी और से, धोखेबाज। तन्ने न्यू कुछ ही नहीं। ओ हो हो हो। इसीलिए कहता हूँ। हाँ। ये आशिक आप्पे तो नहीं मरदे बेवफा, लोग मार दे सैं। ये आशिक आप्पे तो नहीं मरदे बेवफा, लोग मार दे सैं। ओ, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। ढाई अक्षर प्रेम के कदे न पूरे होए, मत पड़ियो इनके चक्कर में, क्योंकि हाथां में रहे मोबाइल, होठां पे रहे स्माइल, हाथां में रहे मोबाइल, होठां पे रहे स्माइल। और रात ने जो नेट का रिचार्ज करावेगी, चाहे बेशक शर्त लगा लो किसे की सेटिंग। काम भाईचारा होणा है। अच्छा। और सुन लियो। हाँ। बड़ी धोखेबाज है तू। तेरे जैसी। सुन मेरी बात। सुना दे। रे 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 रे, सचम साची बता दे लीलो। रे रे रे, सचम साची बता दे लीलो। आज के खुशी अखे ये लीलो के भाई है क्या? सुनो लीलो, हम सच्चा प्यार करने वाले हैं। अच्छा। और लीलो, हाँ? तू धोखेबाज है, लेकिन सुन। एक मिनट, न्यू बता, मैं धोखेबाज क्यूकर हूँ? तू धोखेबाज क्यूकर है, सुन। सुना दे। शादी किसी और से कर ली। अच्छा। प्यार किसी और से कर ली। हाँ। खर्चा मैं करूँ। अच्छा। एडी ते लेके चोटी तक मन्ने सिंगार राखी। अच्छा। कोई कमी, लेकिन सुन ले। सुना दे। तेरा सात जन्म तक पीछा नहीं छोड़ दूंगा मैं। क्यूकर? अगर तू अगले जन्म में शेरनी बन के आओगी ना, तो मैं शेर बन के आऊंगा। अगर तू मोरनी बन के आओगी, तो मैं मोर बन के आऊंगा। अर जे तू नागणी भी बन के आओगी ना, फिर भी नहीं डरूंगा मैं, मैं सपेरा बन के आऊंगा। और सुन, बुलाता रहूंगा, मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा, मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा। मेरे नाग राजा तू ना आना, भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा। एक बात बता लीलो। हाँ। अगर ब्याह का प्लान कर लिया तो उसकी तैयारी भी होगी। बिल्कुल, कति फिक्स तैयारी। कुछ पूछना चाहता हूँ मैं। हाँ, बिल्कुल पूछो। तेरे ब्याह आले दिन की तारीख के लिखाई से? तिथि तारीख तो लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई से। छोरा देखण खातर चालिए बामण नाई से। छोरा तै न्यू राख्या से, तकरार चलाई से। ए कुण से शहर नगर में अपना पति बनाई से? चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी। साथियों, मार दिया तन्ने मेरे को जान तै। अच्छा। मैं फेल हो गया, लेकिन या पास करवाई। अच्छा। मन्ने मेरा पेपर पूरा नहीं करया, इसका पेपर करवाया मन्ने। कौन सा पेपर? अरे, कौन सी गलती कर दी थी? अच्छा। जो मेरे साथ में प्यार शादी किसी और के साथ में। हाँ। सुन। सुना दे। रे इतनी सेवा करी मन्ने, छाती पे तेरे। तेरे मेरे होगे फेरे रोज शहर ले। के फेरा तै लेणा मन में पक्की ठहर ले। या मैं पहरूं तेरी अंगूठी, तू मेरी पहर ले। तेरे मन्ने खड़ोवण खातर लीलो बात बना री सै। और झूठी कोन्या बात आज मेरे मन में आ री सै। प्यार के कोई भी नाम नहीं होते दोस्तों, प्यार किसी से भी होता है जी। माँ बेटे का भी प्यार होता है, बाप बेटे का भी प्यार होता है, बहन भाई का भी प्यार होता है। लैला मजनू का भी प्यार था तो हीर रांझा का भी प्यार था, लेकिन निभाना बहुत मुश्किल है, चाहे माँ बेटे का हो। कहते हैं कि माँ से इंसान बहुत प्यार करता है, लेकिन फिर भी नहीं निभा पाते हम। किसके कारण? कारण ये भी बताऊंगा, सुन लीलो। सुना दे। इतना आसान नहीं है निभाना। ना, बिल्कुल भी नहीं। तेरे को छाती के ऊपर पत्थर रखना पड़ेगा। अच्छा। और चमन के साथ में शादी करनी पड़ेगी तेरे को। हाँ। तब मानूंगा कि प्यार में सच्चाई है। अच्छा। नहीं तो बिल्कुल भी नहीं मानता कि मैं प्यार में सच्चाई है। सुन। सुना दे। कह के बात में, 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 कह के बात ने पूरी करे ना, हंसी खेल सै। कह के बात ने पूरी करे वो माणस खेल सै। कौन चमन कित रहने आला, कौन चमन कित रहने आला, किसकी गैल सै। खास चमन, हाय खास चमन, राजा, खास चमन तू लीलो, तेरा मेरा मेल सै। सुने। सुना दे। ये भी सोच ले। सोच ली। एक दो रात का टाइम और ले ले। अच्छा। मेरे को पता फिर भी मुकर जाएगी। ना, ना, कभी नहीं। कदे कह के मेरे बाप तै पूछ लूं। ना। कदे कह के मेरे भाई तै पूछ लूं। अच्छा। सुन रे, इब भी सोच विचार ले लीलो, बात भारी सै। बात में लागती बात या भारी होण हारी सै। और जी रागनी पे मान साहब कई बार सौ सौ रुपए दे चुके हैं, लेकिन एक बात पूछना चाहूंगा भाईचारे में, आज सबके सामने न्यू बता दे, छोरी आले कानी है, छोरे आले कानी पे। अगर छोरे आले कानी हो मान साहब, तो 100 रुपए में काम नहीं चलने वाला जी। लिफाफा में 1100 चाहिए और कन्यादान में से 11 रुपए करा दो, मेरे कोई दिक्कत नहीं है। सुने। सुना दे। बड़ी चालाक है तू। क्यों? लीलो। हाँ। बड़ी चालाक है तू। कैसे? सुबह आई थी मेरे पास में। अच्छा। अभी तक अपने मन का भेद नहीं बताया। एक मिनट, एक मिनट, शांति, शांति। एक बात बताओ, जब तक बड़ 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 यो कोनी करया, वो कोनी करया, नू बताओ, इसने नू पूछी है तेरा ब्याह हो किसतै है? सुने। हाँ। किरण सूरज भी। रागनी अच्छी लग रही है आपको? मेरे को सच बताना। तो हाथ उठा एक बार। किरण सूरज भी सिर के ऊपर सहरे हो लिए। कमंद चौधरी और जौहरी म्हारे डेरे हो लिए। जिंदगी भर के, जिंदगी भर के, जिंदगी भर के सेवक लीलो तेरे हो लिए। पीपल जामण रहे गवाह म्हारे फेरे हो लिए। पाणी में भी पंडित समझे लोट जाणी सै। हरबंस सिंह हो लिए तेरे नाल लोट जाणी सै। सच बता लीलो। हाँ। दादा के दरबार में शादी मेरे साथ में करेगी क्या? बिल्कुल। पक्का? फाइनल। तो मेरे मन में एक बात है, कह दूं लीलो को? हाँ, बिल्कुल। अगर आप लोग कहो तो कह दूं, नहीं तो नहीं। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना सोहना तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं। तू है बादल, तू है चोकर, तू है दिलबर जानी, सबसे प्यारा मेरा यारा राजा हिंदुस्तानी। ये आशिकियां पे तो नहीं मरते बेवफा। दिल से धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।